श्री परमात्मने नमः। श्री विष्णुर्दिव्य सहस्रनाम स्तोत्रम् यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे नमः। समस्त भूतानां मादिभूताय भूभृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे। वैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत। युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तः कं कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवः शुभं। कूधर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपनमुच्यतेर्जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषा सततुष्ठितः। त्वमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन्नमश्चञ्च जजमानस्त्वमेव च। अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखातिगो भवेत्। ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवुद्भवम्। एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षस्तवैरेर्चिन्नरः सदा। परमं जो महत्तेज परमं जो महत्तपः परमं जो महद्ब्रह्मा परमं यः परायणः। पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं दैवतानां च भूतानां यो व्ययः पिता। यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिंश्च प्रलयं यान्ते पुनरेव युगक्षये। तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रं मे शृणुपापभयापहं। यानि नामानि गौडानि विख्यातानि महात्मनः ऋषभे परिगेतानि तानि वक्ष्यामि भूतये। ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ॐ विश्वं विश्वर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावना भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः। अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वः सर्वः शिवस्थारुणभूतादिनिधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभुवा प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महाश्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभु विश्वकर्मा मनुत्तष्टास्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रदर्तनः प्रभूतस्तिककुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापते हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदना ईश्वरो विक्रमी धनवे मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमः दुरादर्शः कृतज्ञः कृतरात्मवान् सुरेशः शरणं शर्मा विश्वरेता प्रजाभवः। संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धे सर्वाधिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनश्रितः वसुरवसुमना सत्य समात्मा संमितः समः अमोघा पुण्डरीकाक्षो विश्वकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रोर्विश्वयोनि शुचिस्रवः अमृत शाश्वतस्थारुणबरारोः महातपः सर्वगः सर्वविद्वानो विक्षसेनो जनार्दनः वेदो वेदविदभ्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षासुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्द्रष्टा चतुर्भुजः भार्जिष्णुं भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिदः अनगो विजयो जेता विश्वयोनि पुनरवसुः उपेन्द्रो वामनप्रांशुर्रमोघा सुचिर्जितः अतीन्द्रः संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वैद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः
महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य बभू श्रीमान् मेयात्मा महाद्रदिक महिश्वासो महीभर्ता श्रीनिवासः शतां गतिः अनिरुद्धासुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरिर्चिर्दमनो हंसा सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः सर्वदक्सिंह सिन्नाता सन्धमास्तिरः अजो दुर्मर्तड शास्ता विशुद्धात्मा सुरारुः गुरुर्गुरुत्तमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिखो निमिख स्वाङ्गे वाचस्पतिरुदारधे अग्रणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नीता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निभित्तात्मा सम्प्रतः सम्प्रमर्दनः अह संवर्तको वर्णिर्नलियो धरणीधरः सुप्रसादा प्रसन्नात्मा विश्वभिग्विभो सत्कर्ता सत्कृत साधुर्जन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टः सृष्टिकुक्षुषिः सिद्धार्थः सिद्धिसङ्कल्प सिद्धिदा सिद्धिसाधनः वृषाहे वृषभो विष्णो विश्वपरमा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तः श्रुतिसागरः सुभुजोदरधरो वाङ्मे महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो बृहद्रूपा शिवविष्टप्रकाशनः योजस्तेजोधुतिधरा प्रकाशात्मा प्रतापनः रुद्रस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुभास्करद्युतिः अमृतांशोद्भवद्भानो ससविन्दो सुरेश्वरः औषधं जगतः सेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवनः पावनो नलः कामः कामकृतकान्तः कामः कामप्रदप्रभु युगातिकृतयुगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्राजिनन्तजित इष्टो विशिष्टशिष्टे स शिखण्डे नौशो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महेधरः अच्युतः पतितः प्राणः प्राणदो वासवानुज अपां निधिरधिष्ठानमप्रमन्तः प्रतिष्ठितः स्कन्दः स्कन्दधरो दुर्जो वरदो वायुवाहन वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारा शूरसौरिजनेश्वरः अनुकूलसतावर्तः पदवी पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत महर्धिर्धो विद्धात्मा महक्षो गरुडध्वजः अतुलः सरभो भीमः समर्यज्ञो हविर्हरि सर्वलक्षण्यलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विच्छरो रोहितो मार्गोर्हेतुर्दामोदर सः महीधरो महाभागो वेगवान् अमिताशनः उद्भवाचोबरो देव श्रीगरमपरमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परद्धि परमस्पष्टा तुष्टा पुष्टा सुवेक्षणः रामो विरामो बिर्जो मार्गो न्ययो नयो नयः वीरः शक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठा पुरुष प्राणः प्राणद प्रणवप्रथो हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुर्धुक्षजः ऋतुः सुदर्शनः काला परमेष्टि परिग्रह उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्थारुण प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विरडस्तविष्ठो भृद्धर्मयूखो महामखः नक्षत्रनेमि नक्षत्रे क्षमा क्षामा क्षमीहनः यज्ञयुज्ञो महेशस्य क्रतुं सत्तं सतां गतिः सर्वदर्थे विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमः सुब्रतः सुमुखः सूक्ष्मः सुगोधः सुगधः सुहृतः मनोहरो जितक्रोधो वीरबाहुरविदारणः स्वापनः स्वापसो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्से रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकुब्धर्मकृद्धर्मी सदसक्षरमक्षर अभिज्ञाता सहस्रांशो विधाता कितिलक्षणा गभस्तिनेमि सत्त्वस्थ सिंहो भूतमहेश्वर आदिदेवो महादेवो देवेशो देवभिद्गुरो उत्तर गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्या पुरातना शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरदक्षिणः सोमपोमृतपः सोमापुरजितपुरसत्तमः विनियोजया सत्यसन्ध्योदार्साहस्तास्वतां पतिः जीवो विनीता साक्षे मुकुन्दो मृतविक्रमः अंभो निधिरन्तात्मा महोदधि संयोन्तकः अजो माहार्य स्वाभाभ्योजितामित्तप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मातिविक्रमा महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मे धनेपते त्रिविधस्ते तथा दक्षो महाशृङ्गा कृतान्तकृत महावराहो गोविन्द सुषेढ कनकाङ्गदे गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदाश्वाङ्गोजितः कृष्णादृषिणः शङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगहानन्दे वनमाली हलायुधः
आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गति सत्तमः सुधनवाखंड पर सुरदारिणोद विडप्रदः दिविक्षिक् सर्वदिग्भ्यासो वाचस्पतिर्योनिजः त्रिशामश्यामगा श्याम निर्णवारणं भेषजं विजगा संन्यास कृक्षम शांतो निष्ठा शांति परायणः शुभांगा शांतिदा कष्ट कुमुदा कुमलेशया गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभक्षो विषप्रियः अनिर्वर्ते निवित्तात्मा संक्षेप्ता क्षेम कृक्षवः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीपताम्बरः श्रीदा श्रीसा श्रीनिवासा श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेया श्रीमाल्योकत्रयाशयः स्वच्छा संघा सतानंदर्नंदर्ज्योतिगणेश्वर विजितात्मा विधेयात्मा सतकीर्तिर्न संशय उदीर्ण सर्वतक्षुर्रनीशा शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतरविशोकशोकनाशना अर्चिस्माञ्चिस्मिता कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नोमित विक्रमः कालनेमिनिः वीरः शौरे शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिहा हरे कामदेवः कामपालः कामी कान्ता कृतागमः अनिर्देश्यवोर्विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मविद् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रन्तुर्महायज्वा महायज्ञो महाहवे स्तभ्यः स्तवप्रियस्तोतं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पूर्णयिता पूर्णा पूर्णकीर्तिर्नामयः मनोजवर्थिर्तकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुरवसुमनाहते सद्गते सत्कृते सत्ता सद्भूति सत्परायणः सूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवासा सुयामुनः भूता वासो वासुदेवा सर्वासुन्योनलः दर्पः दर्पो दुर्तो दुर्धरोथा पराजिता विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त सतमूर्ति सताननः एकोनैकः सभः किं यत्तत्पदमनुत्तमः लोकबन्धुर्लोकनाथ माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चाङ्गनाङ्गदे वीरः विषमः शून्यो घृताशीरसरश्चल अमानी मानुदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधिका सुमेधा मेधजो धन्या सत्यमेधाधराधरः तेजो वृषोदतिधरा सर्वसत्त्वपिताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यङ्ग्रो नैकशृङ्गो गदागजः चतुर्मूर्तिश्चतुर्व्याहुश्चतुर्व्यूहुश्चतुर्गते चतुरात्मा चतुर्भाव चतुर्भेद विदेकपात् समावृत्तो निवृत्तात्मा दुर्जो दुर्तिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुराभासो दुरारिः सुवांगो लोकसारंगा सुतंतुस्तस्तुवर्धनः इंद्रकर्मा महकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवा सुंदरा सुंदरत्नाभा सुलोचना अर्को वाजसना सिंगे जयंता सर्वविजय सुवर्ण बिंदुरक्षोभ्य सर्वभागेश्वरेश्वर महार्दो महागर्तो महाभूतो महानिधे कुमुदा कुंदरा कुंदा पर्जन्यः पावनोनिलः अमृतांसो अमृतपवो सर्वज्ञ सर्वतोमुख सुलभा सुब्रता सिद्ध शत्रुजक्षत्रुतापनः नैग्रोधो दुंदुरो सस्तचारूरान्दनिकूदनः सहस्राक्षे सप्तजिह्वा सप्तैधा सप्तमाहना अमूर्तिर्नघो चित्रो भयकृत भयनाशना अरुण बृहत्कृत स्थूलो गणभिन्नो गृणमहान् अदृता स्वादृता श्वासो प्रागवंसो वंशवर्धना भारभृत्कथितो योगी योगेश सर्वकामदा आत्रमा क्षमणा श्यामा सुपर्णो वारुवाहना धनुर्वेदो दंडोतमितातमः अपराजिता सर्वसहो नियंता नियमो यमः सत्तवान् सात्विका सत्या सत्यधर्मपरायणा अभिप्रार्य प्रियार्घोर्यः प्रेकृत् प्रीतिवर्धनः विहाय सद्गते ज्योते सुरोचे हिद्भिग्विभो रविरविरोचनः सूर्य सविता रविलोचनः अनंतो हुद्भुद्भुक्ता सुगदो नैकजोग्रजा अनिर्विरण सदामर्ते लोकाधिष्ठानमद्भुतः सनातन्तमः कपिला कपिरव्ययः स्वस्तिदा स्वस्तिकृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रः कुंडले चक्रे वृत्य मूर्तिरशासनः शब्दादिगा शब्दसा शिशिरा सर्वरीकरा अक्रूरा विशलो दक्षो दक्षिणा छविणाम्बरः विदुत्तमो वीतभय पुण्यश्रवण कीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुष्यपनाशना वीरः रक्षणः शांतो जीवन पर्यवसिता अनंतरूपो अनंत सृजितमन्युर्भयापः चतुरस्तो गभीरात्मा विदिशो व्याधिशोदिता अनादि भुर्भुव लक्ष्मी सुवीरो ऋषिरांगदः जन्नो जन्म जन्मादि भीमो भीम पराक्रमः आधारनीयो धाता पुष्कः सा प्रजागरा ऊर्ध्वगा सतपताचार्य प्राणद प्रणव प्रणः प्रमाणं प्राणल्य प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यो जरातिगा भुर्भुव स्वसतस्तारुण सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्ञा यज्ञांगो यज्ञवाहन यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञे यज्ञभुग् यज्ञसाधनः यज्ञान्तकृति यज्ञगुह्यामन्न मन्त्राद एव च आत्मयोनिः स्वयं जातो वैखानः सामगायना देवके नन्दना षष्ठासिते च पापनाशना शङ्खवृन्दन्तके चक्रे सारङ्ग धनवा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधाय
सर्वप्रहरणायुध इति। ओम तेदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितं यः इदं शृणुया नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सौमुत्रेह च मानवः। वेदान्तगो ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धनसमृद्धः स्यात् क्षुद्रः सुखमाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानुवाप्नुयात् कामे प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजां भक्तिमान् यः सदुत्थाय शुचिस्तद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विपुलं ज्ञाति प्राधान्यमेव च अचलां श्रेयमाप्नोति श्रेयः प्राप्नोनमुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजस्य विन्दति भवत्यरोगोदितिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात् भयान्मुचेत भीतस्थो मुच्येतापन्न आपदः दुर्गाण्यति तरत्यांसो पुरुषा पुरुषोत्तमः स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्य वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्म्या ज्ञाति ब्रह्म सनातन न वासुदेव भक्तानां न शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्यु जरा व्याधि भयं नैवोपजायते। स्तममधीयाना श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्मसुखक्षान्ते श्रीधित स्मृतिकीर्तभिः न क्रोधो न च मात्सर्यन्न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्त्यानां पुरुषोत्तमे द्यौसचन्द्रार्क नक्षत्राखं दिशो भूर्महोदधे वासुदेवस्य वीर्येण व्यथितानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयचोरगराक्षसं जगतवसेवन्ततीदं कृष्णस्य च सराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजो बलं धृतिः वासुदेवात्मकन्याहो क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमनमाचार प्रथमं परिकल्पते आचार्यप्रभो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषया पितरो देवा महाभूतानि जाधातवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानमेतत्सर्वजनार्दनम् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्तभूतात्मा भुक्ते विश्वभिग्भयः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं पठेत् यः इच्छेत् पुरुषः श्रेयः प्राप्तु सुखानि च विश्वेश्वरमजरं देवं जगतः प्रभवाप्नयं भवन् भजन्ति ये पुष्कराक्ष न ते यान्ति पराभवम्। ॐ तत्सदिति महाभारते शतसहस्रायां संहितायां वैयासिक्या मानुषासिके परमणि भीष्मयुधिष्ठिरसंवादे श्रीविष्णुर्दिव्यसहस्रनाम स्तोत्रम्। ॐ